जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों परी, हमर यूट्यूब परी सीजी ब्लॉग में स्वागत है अउ जोहार है। तो ए देखो संगवारी हो, हमन सब सहेली हो गए हन रेडी, अउ हमर कॉलेज में आज लास्ट डे अउ फेयरवेल है आज। तो देखो हमन सब कोई हो चुके हैं रेडी। तो चलो देखो संगवारी हो, कुछ इस तरह से चला आवा सब कोई का। तो सबके सब हमन साड़ी पहिने हन। ए देखो, अउ कोई आदमी बनात हे। तो चलो संगवारी हो, कॉलेज चलथन, कॉलेज में भी बहुत सारा काम है हमन ला। तो चलो चलथन। तो संगवारी हो, हमन जावत हवन कॉलेज। ये देखो, सब कोई हो गए तैयार। तो चल, रचना किल्ला जूता पहिन के ही बोले, चप्पल पहिन के जात हवन। हाँ, तो चलो संगवारी हो, हमन चलथन फटाफट कॉलेज की ओर, काबर कि लेट होत हे, हमन ला जमा भी करना, तो आज लास्ट डे है। तो चलो फट, देखो, इमन बार बार फोटो क्लिक करवात हे, मोला नहीं रखत आवे, लेकिन कोई बात नहीं, मैं सब कोई ला रख लेथों मोर वीडियो में। तो चलो संगवारी हो, चलबो हमन। ये गमला के पास है, हाँ, ये बनवा लेते हैं रस्सी में। हाँ, रस्सी में बांधा जाना, मतलब ना बराबर साइज में बांधो। ऐसे करते ना, पूरा बांध देते हैं, थोड़ा देख लिया, हाँ, ये काट देते हैं। हाँ, हाँ। ए, तो क्या कुछ कर दिया? सुनो सर, रस्सी में एक बांध दो, और ऊपर बाद में धीरे धीरे बांधा जाएगा। तभी तो लगे कि कुछ काम किए हैं। चल, एक ठो बना ना, फिर मसाला डाल देना, किसके बाद? हाँ? तो संगवारी हो, हमन आ चुके हन, मतलब कि क्लास आ चुके हन। क्लास के बाद देखो, बनावत हे, कबाड़ से जुगाड़ बनावत हे, और बाकी जी मन भी काम करत हावय। ये देखो, ध्यान से देखो, और साइड ये देखो, ये भी बनत हवय। हाय तो करो तो कोई तो। ये है, क्या है ये? पौधा। अच्छा, ये ना क्रिसमस ट्री का ये पौधा है, जिसको हमने ना इसे सजाया है, सजाया है, सजाया, और इसको हम लोग अभी टीचर को गिफ्ट देंगे और बहुत सुंदर इसको और तरीके से सजाने की कोशिश कर रहे हैं। पर लगता है इतना ही हो पाएगा। हाँ, बस इतना ही हो पाएगा। ये देखो, बाकी जगह भी। ये देखो संगवारी हो, बहुत सारा बलून्स फुलो चुके हैं नीचे वाले, और इधर चलत हे तैयारी। ये देखो, दिखत होही आप मन ला। देखो, बलून्स वगैरह यहाँ पर से हम इसको सजाने के लिए। यहाँ पर से अच्छा है, यहाँ पर से। मैं हाथ में जाऊँ, मिट्टी मिट्टी। फोटो नहीं लेते, मैं वीडियो लेता। सावित्री, है कलर? है कलर? हाय परी भाभी, ऑल the best, Tata. हवय, हवय, जल्दी जल्दी जाना, कहाँ गए सब जन, दू तीन ठन लेके जाना। मिनी, हाय कर। तो एक ए करा संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हा, सब कोई बलून ला पकड़ के नीचे जाए बर। तो चलो चलथन, मोला बहुत ज़्यादा मात्रा में खांसी आ गे। तो ये देखो श्री भी आ गे संगवारी हो। तो चलो चलथन हमन, विनी भी हे, सब कोई आ गेन हमन ए करा। तो विनी कहत ओला चल चल कहिके, तो ओह कहथे परी फोटो खींच, परी फोटो खींच कहत रहिसे मोला। तो चलो संगवारी हो जाबो, सब कोई देखो पकड़ पकड़ के जात हे बलून्स। और जेकर फाइल कंप्लीट नहीं होय, तेमन फाइल भी कंप्लीट करत हे संगवारी हो। और सब कोई काम में बहुत ज़्यादा व्यस्त हे। तो संगवारी हो, फाइनली हमन हॉल में पहुंच गए हैं, जैसे कि आप मन देख सकत ह। मोला आके खांसी, तो ये देखो संगवारी हो, सब कोई पकड़ के आवत हे बलून्स। तो चलो चलथन, का होवत हे, कैसे सजाही, का करही, चलो संगवारी हो, देखो और मोर वीडियो में बने रहो आप मन। हाँ, किस साइड बैठना है? किसी साइड बैठना है? फोटो खिंचाए, अच्छा। अरे, आवा लाइन से, आवा लाइन से। ये देखो संगवारी हो, वो तो सहेली में आवा थे। देखो, देखो, ये देखो। हाय, हाय। मेरा नहीं हुआ, अच्छा थे। हेलो। वीडियो में तो संगवारी हो, हमारे यहाँ होने वाला है अभी प्रोग्राम, तो आप मन बने रहो और कंटिन्यू देखो। जेमन सब्सक्राइब नहीं करे हमारे चैनल में जाके, तो परी सीजी ब्लॉग में जाके सब्सक्राइब कर दो और अच्छा लगे वीडियो तो शेयर कर दो संगवारी हो। हाँ, मैं भी आ गई हूँ। बेमेतरा जिले वाली। हाय, दोनों सिस्टर। सर, हाय बोल दो। मैं चित्रकार चीकू, चालाक चीकू। ये है चालाक चीकू जो गुब्बारा चुरा रहे हैं। तो ये देखो संगवारी हो, मोर सहेली मन आ गे फाइनली मैडम मन ला इनवाइट करके। तो मिनी ला कहत रहे। तो संगवारी हो, अभी चलत हवय, अभी तैयारी चलत हे, अब पूरा कंप्लीट नहीं होय। हॉल में फिलहाल आ गए हैं और डेकोरेशन जो करना है ते करत हे। तो ये देखो, आप मन माइक में बोल बोल के देखो, हेलो। क्या करत हे। हाँ, क्या बना रही है? अच्छा, ठीक है। तो संगवारी बेमेतरा जिला से है। आना कभी घूमने, चाय पीने। जो जो देख रहे हो। साइड से काम करत हे सब। ऐसे कैसे खींचे? ओए, ओए, चेतना। और एक साइड पे काम करत हे, उस साइड स्टूडेंट मन बैठे हे। ए अंता, मैं तो, ते तो बैठेच कहाँ है? तो सब आही ब्लॉग मतलब। दे भाई। स्मिता, रचना मैडम जी एवं सभी प्रोफेसर से निवेदन करता हूँ कि माँ तो संगवारी हो, फिर ओकर बाद होइसे सरस्वती पूजा, सरस्वती वंदना होइसे संगवारी हो। ओकर बाद फिर डांस प्रोग्राम चालू होइसे। तो चलो आप मन भी मोर साथ देखो। और हाँ संगवारी हो, पहली बार मोर चैनल में आए हो तो मन प्लीज मोर जाके चैनल ला सब्सक्राइब कर दो, लाइक और वीडियो ला अच्छा लगी तो शेयर भी कर सकत हा संगवारी हो। तो चलो संगवारी हो, डांस प्रोग्राम चालू हो गए, तो आप मन भी मोर ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, ये देखो हमर प्रिंसिपल मैम ला शॉल वगैरह, नारियल अउ पेन से हमन ओमन ला सम्मानित करत हन संगवारी हो। एमे आप मन देख सकत हा। तो संगवारी हो, ऐसी बारी बारी हर मैम ला हमन सम्मान करत हन। तो आप मन देख सकत हा संगवारी हो। सर, मैम, जो भी रहिन हे संगवारी हो, जेमन हमन ला क्लास अटेंड करवाए हे, ते सब मैम सर ला हमन ये सम्मानित करत हन। फिर एकरा हमर ग्रुप भी आ गए हमन। फिर संगवारी हो, तो संगवारी हो, देखो, एमेर गाना चलत हे, नाश्ता पानी मैडम मन ला दिए जाथे, तो पूरे ब्लॉग में बने रहो। बदल चुका है। तो एक छोटी सी कविता है, जिसे मैं सुनाने पहले राधे पान की रोटी, राधे पान की रोटी, बिलस के संगे संगे खेले ना माटी, ओ गोटी, सुरता भुलाए नइ दीदी के, संगी मोर सुरता भुलाए नइ दीदी के। अंगना दाई के गोरा के निर्मल छैया, गोरा के निर्मल छैया, दादा के सीखना, चढ़े बर पकड़े के नैया। तो संगवारी हो, एकर सर मैडम ला दे के बाद बाकी जो सदस्य बने हुए संगवारी हो, तीमन करत हावे, सब कोई ला करवात हे, मतलब कि नाश्ता वगैरह बांटत हे। तो संगवारी हो, आप मन देख सकत हा कतना अच्छा तरीका से हमर पार्टी बिदाई समारोह होवत हे। आप मन देख सकत हा संगवारी हो। तो चलो, ऐसे ही आप मन मोर ब्लॉग में बने रहो संगवारी हो। सर मन के योगदान बहुत अच्छा रहिसे, अउ मैडम मन के, मतलब कि सब कोई के योगदान बहुत अच्छा तरीका से होइसे संगवारी हो। अउ एकरा देखो, हमन सब सहेली मस्त खावत हन, अउ सर मन भी बाद में अपन नाश्ता पानी करी संगवारी हो। तो ये देखो संगवारी हो, नाश्ता पानी हमन पकड़ चुके हन, हमर हाथ में भी आ चुके हे। तो मैं ह कैमरा ला सेट कर देथों एक जगह। तो चलो, मैं भी फटाफट खा लेवत हूँ संगवारी हो। अउ प्रोग्राम देखत देखत भी हमन खात भी हन, अउ मैम मन भी खाथे, हमन भी खाथन संगवारी हो, अउ प्रोग्राम भी चलत हे बीच में। तो आप मन देख सकत ह संगवारी हो, एमा रहिसे दो ठो समोसा अउ जलेबी अउ एमा रहिसे एप्पल छोटे से कट के। तो चलो, मोर ब्लॉग में आप मन बने रहो संगवारी हो। किताबें जो है, इंसान को बुद्धिमान बनाती है और शिक्षा इंसान को जीना सिखाती है, इंसान को जीना सिखाती है। आप तब तक नहीं हार सकते जब तक कि आपके ज्ञान के आधार से मैं फैसले भी करूँगा। तो संगवारी हो, एमेर कविता होइसे, मतलब कि जो जो मन एमा भाग ले रहिन संगवारी हो, तो ओ तरीका से सब चीज़ शानदार पूर्ण होइसे। अउ एकरा डांस भी होथे संगवारी हो। तो संगवारी हो, एकरा बहुत ही अच्छा अच्छा प्रोग्राम दिसे मैम मन, सर मन, अउ जतना भी सहपाठी हे तीमन, तो आप मन देख सकत संगवारी हो। एक दो दिन में ही डांस सीखे, जैसे भी सीखे। तो ये देखो, अब हमन पियथन चाय, तो सबके सब पियथन संगवारी हो, एकरा चाय संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हो। तो संगवारी हो, विदाई समारोह के समापन हो चुके खत्म। तो देखो, एकरा कुछ हमन डांस करते हुए सर, मैडम, टीचर्स ऑल। तो चलो संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो और डांस के थोड़ा सा मजा लिया जाए। संगवारी हो, फाइनली हमन डांस वगैरह कर चुके हन अउ क्लासरूम, काबर कि हमन ला फाइल जमा करना हे। जो फाइल जमा नहीं करेन, ते फाइल जमा करना हे। अउ बाकी भी अभी फोटो वगैरह खिंचाते थे लेके। तो चलो चलथन हम फटाफट कॉलेज, कॉलेज नहीं, कक्षा की ओर जाबो। कॉलेज में तो पूरा आज। तो ये देखो संगवारी हो, मंजू लेके आए हे मॉडल, देखो छोटे से प्यारा सा घर हे। फोटोशूट करवाथे अपन। अउ मैं ह एकरा बनात हंव संगवारी हो, व्लॉग शूट करत हंव। अउ बाकी जी मन अंदर में। हाँ। तो संगवारी हो, मैं ये कहना चाहता हूँ कि हमन जल्दी जल्दी फटाफट जाबो अउ जाके हमन फाइल जमा करबो। तो चलो कि हमन कैसे करबो, का करबो। तो संगवारी हो, फाइल वगैरह जमा करके फाइनली हमन कॉलेज के बाहर आ गए हन, जो कि आप मन देख सकत हा गुपचुप ठेला में, जो कि हमन सब सर मैडम खावत हन गुपचुप। तो आप मन देख सकत हा संगवारी हो, सभी कोई गुपचुप खात हन। हमन पूरा जतना स्टूडेंट रहेन, ततना कोई गुपचुप खात हन संगवारी हो। तो संगवारी हो, बाकी जी मन देखो खा डले रहिन हे, जी मन बैठे हवय ए साइड हे, अउ जी मन हमन नहीं खाए हन, ती मन फाइनली संगवारी हो ओ साइड अउ ए साइड देखो हमन नहीं खाए हन, ती मन खावत हन, अउ मन तो खा के मस्त बैठ चुके हे संगवारी हो। अउ जे नहीं खावत हे, ते ह मोर ब्लॉग शूट करत हे। तो संगवारी हो, हमन गुपचुप खा के आ गए हन, मतलब कि सब कोई खाए हन, ऑल स्टूडेंट समझ जो नहीं, ऑल स्टूडेंट गुपचुप खाए संगवारी हो एक साथ। अच्छा लगिस हे, पर वीडियो में के थोड़ा सा बन रहिस हे, तेला डाल दूँ मैं, आप मन देख ले। अउ बाकी झन अभी भी खात हे, लेकिन हमन जात हन, काबर कि हमन ला काम हे अउ बैग भी पैकिंग करना हे, कल जाबो तेखर लिए। तो चलो चलथन रूम की ओर। तो संगवारी हो, फाइनली हमर रूम आ चुके हे। रूम आए के बाद संगवारी हो, हमन छत ऊपर आ रहे हैं, जो कि कपड़ा निकाले हैं। तो ये देखो संगवारी हो, ओ बिला जो कि अपन डॉल ला पकड़े हे संगवारी हो, आप मन देख सकत हा। अउ कोई ला नहीं देना चाहत रहिस हे, अउ वो खेले में भी व्यस्त रहिस हे संगवारी हो। तो वो मंगही देखो संगवारी हो, कैसे मंगही रचना पकड़े हे अभी। तो देखो, ये देखो संगवारी हो, एकरा हमन करत हन, का करत हन संगवारी हो, सब फ्रेंड्स मिलके कैटलॉग तो थोड़ा बहुत कर लेथन, कहिके करत हन। तो सबसे पहली मैं ही पहली आए हूँ, ओकर बाद देखो श्रीला, जो कि हंसते हंसते आत रहिस हे। फिर ये दोनों भी है, कोई भी आगे संगवारी, ये देखो ग्रीन क्वीन। तो ओला भेजत रहे ओबी के मम्मी, तो ओबी के मम्मी नहीं करते, तब मैं केहेंव जा बेबी लेके, कहिके संगवारी। तो ये देखो ओ भी आगे अपन बेटी ला पकड़ के, ओकरो बेटी आगे अपन डॉल ला पकड़ के संगवारी हो। मजा आत रहिस संगवारी हो छत ऊपर में। अउ हमन ला कपड़ा सुखो, सॉरी, कपड़ा ला पैकिंग भी करना है नीचे में जाके। तो चलो संगवारी हो, चलथन फटाफट हमन नीचे की ओर। तो ये देखो संगवारी हो, मैं तो अपन बैग ला पैकिंग कर चुके हूँ। तो श्री ह करत हे अपन बैग के पैकिंग। अउ ए मैडम ला देखो, गाना सुने बिना कुछ काम नहीं करने वाला, तो गाना सुनत हे संगवारी हो, गाना सुनत सुनत काम करत हे। तो मोर पैकिंग सबसे पहले आगू हो गिस हे संगवारी हो। ओकर बाद ए देखो, महारानी जी मोबाइल कोचकत हे, काबर कि आराम से पैकिंग करना है। तो फाइनली अधिकतर मतलब कि मोर सबसे पहली होइस हे, फिर श्री के, फिर विनी के। तो संगवारी हो, बस बच गे, तो मंजू के बस बच गे, जो कि वो आराम से करने वाला है। तो संगवारी हो, हमन खाना पीना खा चुके हन अउ खा पी के बाद सबके बैग हो गए पैकिंग अउ सब सोवत हन। तो विनी कुछ न कुछ देखो, उठातेच हे, उठातेच हे, उठातेच हे। अरे चुप। चुप था। तो संगवारी हो, आज के ब्लॉग कैसे लगिस, आप मन कमेंट करके बताहू, और वीडियो अच्छा लगी तो आप मन जाके मोर चैनल में जो नवा हो, तेमा सब्सक्राइब कर दू, और नवा वीडियो, सॉरी, वीडियो देखहू, तेमा जाके मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू, और वीडियो अच्छा लगी तो शेयर कर दू संगवारी हो। तो चलो, आज के ब्लॉग बस अतने तक ही रही, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अब मिलबो हमर नया ब्लॉग में।